जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। एक कति जिहां केंद्र अउ राज्य सरकार हर गांव कस्बा ला शहर ले जोड़े बर लगातार प्रयास करत हे, ताकि ग्रामीण क्षेत्र म रहइया लोगन ला मूलभूत सुविधा मिल सके अउ गांव के विकास हो सके। फिर आज भी कई गांव कस्बा विकास के नाम ले कोसों दूर हे, जिहां गांव म आज भी लोगन बर कच्चा या पक्का सड़क नइ मिल पाए हे, जेकर से गांव के लोगन पगडंडी के सहारा आए जाए बर मजबूर हे। दरअसल हमन बात करत हन बिलाईगढ़ विधानसभा के अंतर्गत अवैया ग्राम पंचायत चिकनीडीह के आश्रित गांव सरमंदी के, जिहां आजादी के 74 बछर बीत जाए के बाद भी इहां के लोगन मूलभूत सुविधा ले वंचित हे। गौरतलब होय कि ये गांव के जनसंख्या लगभग 200 ले भी अधिक हे, जो पगडंडी के रास्ता ले आए जाए बर मजबूर हे। ग्रामीण मन के मानिन त हरिदास भारद्वाज जब 2003 म विधायक रहिस हे, तब ले आज तक ये गांव बर सड़क ल लेके गुहार लगावत आत हे। बावजूद एखर आज तक सड़क निर्माण नहीं हो पाए हे। केंद्र अउ राज्य म 15 साल तक भाजपा के सत्ता रहिस हे, वो बेरा भी कई बार आवेदन अउ शिकायत करे जा चुके हे। फिर आज तक कोई अधिकारी या जनप्रतिनिधि गांव ल देखे बर नहीं पहुंचिस। लेकिन अतका बात जरूर हे कि चुनावी माहौल म वोट मांगे बर जरूर पहुंचथे अउ बड़े-बड़े बात करके आश्वासन देके चले जाथे। अउ जैसे ही चुनाव समाप्त होथे, ओकर बाद जीते वाला जनप्रतिनिधि अपन तमाम वादा ला भूल जथे। बता देन कि ग्रामीण मन चंदा इकट्ठा करके सड़क बनाए बर कई पइत प्रयास कर चुके हे, फिर कोनो प्रकार के सफलता हासिल नहीं होए हे। उहें, जब ये संबंध में हमर टीम सरपंच अउ उप सरपंच ले बात करिस, त उनकर द्वारा बताया गइस कि हमन ये सड़क ला बनवाए बर लगातार प्रयास करत हन। जब भाजपा के सरकार सत्ता में रहिस हे, वो समय भी कई बार ये सड़क ला बनाए के प्रयास करे गे रहिस हे, फिर बदला म सिर्फ आश्वासन बस मिलत गइस। अब ऐसे में देखना ये लाजमी होही कि ये सड़क ला गांव के मुख्य मार्ग ले कब तक जोड़े जाथे या फिर ऐसे ही गांव के लोगन ला पगडंडी के सहारा चलना पड़ही। गैया गति भुगतत हन, चिखला म रेंगत हन कनिहा भर म। हमन लोल के हमन ला सरकार बना के देवय, हम रेंगबो गैया गति डोकरी ढाकरी गिरत हन, परत हन, रेंगत हन। सरकार कर हमन वही चाहवत हन, हमन के रोड के लिए हमन बिनई करके कहत हन, हमन ला रोड के चाही हे। रोड यहाँ भारी परेशानी रोड के। आवागमन के लिए कैसे करते हैं आप लोग फिर? अब काय करबो साहब, इतनी कर कुल के लेगथन, बीमार सीमार कोई पड़ जाथे तो गिरत पत आथन जाथन, भारी तकलीफ है हमन ला। कम से कम 20-30 साल से। अच्छा, अभी आप मन का ये रोड के समस्या ला मांग करे रहो? मांग कर रहे हैं, विधायकों कर बोले रहे हैं, बाकी नहीं ध्यान दे पाते।